में रोतिया अकेले बितवनी छिनरो हम अंडा खा के हो। ए बोतल कटनो सावा छिनार लोगन रारो हमरा से सत बोतली हो जी बुझा हो रारो 14 गो बियाह बमला के करवा कइले बानी रारो अब करे जा अंडा रगोर के अब बमला के भेजले बारी ऊ सत भतरा क बैरी सुतो त जल्दी परछा के गोर आंदा बवाई काम करवा छिनरी आई त रारी सब माता गोड़ लागत नहीं और याद है गोला खाइबा गोला तन मम्मी जी एकरा ई क्या रे मेहरारू हमरा का कहले बा मम्मी जी हम जी हई हां पकड़ा छिनार जा जी लोग त जी कहत हमरा के हमके कह छिनार रारो तई अंडा लेके स्वागत करतड़ी अंडा में सूप चीज है अंडा हां एकरा से एकर सीख मिली रारी के कि आइल बे तबे अंडा लेखा बिया जैसे कम होसे त पटक के फूट दे पटक के फोड़ दे 2 मिनट में मैं बुद्धि भरी आ जाई कितना ज्ञान बा तोहरा अंदर नहीं धीरे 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 अंडा लेखा ओकरा के अंडा लेखा पानी पर गमर क के क्रोस्ट बजा देम क्रोस्ट अच्छा इतरे केहू छिनर हां टाइट माल टाइट गोल अभी अभी अंडा बाड़ू तू हां हां अब टाइट हो जाइबू हां निहुरा के मारब निहुरा के काम करवा अरे तू जैसे मन करी वैसे मारिए माई के आशीर्वाद है हां क दिन में मिले त क देला 1 5 7 8 9 10 12 अभी सांझे तो गोइबे करबी सुबह आ गई नहीं बामा कर बीत गेला 12 करम ओ कैसे गानी रहुआ रारो चुप चुप रहुआ का कहले नाम का रारो अच्छा राणो माई माई कहत रारो माई रे पकड़ा अंडा कई गो ले ले अंडे से पलिच दही छिनार के हेने आवे ना ठंडा में रोतिया अकेले बितवनी छिनरो हम अंडा खा के हो रारो जाके तू तले के आइला छिनारी के घरे हो रारो आके कैसन गावा तरीका पारंपरिक गीत है इहे गीत हमार दादी गौले रहे जब बाबू के बियाह भइल त पास पोके बोल के हम चूजा निकाल गोरु हाथ तो हमसे दबवाई बहो रारो नावा के हम रह जाइब मोछिया रही था के हो छिनरोआ के अंडा के खाई खाई भुजिया बनवनी बन के तू आइलू कनिया हो रारो आके अंडा से थोड़े पर छला कतही हमार खानदानी परंपरा है ज्यादा चढ़क मत बना कह देना जो अंडा के खाना बना के ले आ तू हमारे संगे चल काम बा ला यही अंडा के 2 गो अंडा में से कोनो में से बच्चा निकले वाला बा चेक करके बच्चा निकाल के ओकरा के बड़ करत तिले हम अपन बामला के लेके जाता है मुर्गी ना बड़ कर के हम बड़ करब राजी काय खाते लेके आइल हई ला अब मुर्गी पसम पोलम 2 गो अंडा सेवे के बाद तू से सकेलू जा कैसे पता चल कि केमा बच्चा बाटे ठोक ठठा चुपरा भी रख के बैठ के ऐसे ऐसे हिलावल कर जा मुर्गी है क्या हम 9 महीने के बाद बच्चा दे दे अरे पहले अंडे से तैयारी करके जा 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 बामल उरारी पे कौन खुशी बा अबे बता दी बाद में बताई अब ढेर ना बोलम तोरा से अब ढेर- ओका से काम हम कराए के बा हमरा एकदम तार जवान इच्छा बा तवन पूरा ला नागिन हई हाथा हाथा अंडा देबू करके सेवही में टाइम बिता देब छिनो ताके हम लेके सुतब कुछ हो जाई कुछ हो जाई अंडा कहिया से देवे लागल हां छिपकी लिया कर माई के लागत है बिस्तरना में गोल लगतन ना करंगली बारी रे कि नहीं जाती का सिंदूर लगावे के चाही मम्मी कहला सावा में खिजा लगा के ठेगुना पर कइल जाला हैं
छिनरो ठेगुना से लगाई है जा से लगाई आपके गांव में कैसन रीति रिवाज बा ठेगुना मारे की लाज करी लिया पलंग ले आवे जा लिया हमरा के तोसक बड़का पलंग कितना ऊंचा होई चार गोड़वा पलंग हमरा के घर में पलंग चली बढ़ जाए लिया रारी इने का पगल हम के ना कहेनी हां ये मिलल हटे हां ये हो ई पलंग थोड़ी है तो कुर्सी हटे दाबा दाबा यारो पचका दो हमके पचका दो ई पूरा बाहर भी खेर में देलू हमर गोड़ दबाई टंगरी हाँ भतार रोज तारी पियोता देवा लाली पुजी ई का करतनी मम्मी जी रहुआ न जीरा रहुआ इतना जवान बन तब गोड़े हाथ खाल दबाओ तनी बताई जवान है तबे तो छिनरो रारो मामला के बियाह करतनी जवान भाई तबे हम जवानी आग ले सले बा ओकर बियाह करम आए अंडा फूटी तारा से फिर बियाह करम फिर दूसरा अंडा नाम फोड़ी बामल रख रहे हैं हमारे से तो कहना कि रवि नाम है ई तो सिंदूर है उहे दल लेगा का ओकर माई की उहे दलस राती में सीधा ना मारो में नींद ना ऐसे कौन लड़का बियाह कर रहा है मम्मी जी नहीं गई उ रारो मारो में बैठल हमर कपार दुखा गए हम जल्दी से दूरा नकिए बगल पी गईनी हां तो रउआ मांग में सिंदूर काहे डालले बना बियाह करे बाबरा से रउआ से बियाह पूरा मंगल ए जी रउआ से मो मेहरारू ई सब तो मेहरारू पहने दिसा ए छिनारो ओकर माई के बुढ़ा गल बानी ने खोलो गत तो रउआ मेहरारू हई थपका रउआ मेहरारू हई रउआ मेहरारू हई आई नाती हमारा से झूठ बोल के कहत रह कि जवान हमर माई बिया साझे त ये जी वो जी करत रहू अभी खानी ना आई के हा माता फुलझरिया देवी मेहरी के रारो कम मैं की हूँ माँ की हूँ कान है हर मेहरारू तो हम कौन मेहरारू हई हम कौन मेहरारू हई हां अरे भाईजा ऐसे ही घसीट के मारम चार गौरी बियाह के आइए झूठ बोल के तू हमसे काहे शादी कइला मेहरारू नहीं तो दूसरा का मेहरारू काहे लेला हमरा के बना के गुड़ दबा खाती हो हैं हमार गुड़ दुखा पागल बौरा के हम गोड़ दे भाई वो दूसरा की मेहरारू हो के छीन दे के का चली पुलिस थाना में केस खराम के मेहरारू रहता हमरा से बियाह कर धोखा बच्चिया के केस होता ना केस से दरदरा तो भैया से बात कह के 1 घंटा पहले ही कह देनी हमरा पूरा सकर लगी मेहरिया मायना हिया तो सुन भैया होते बियाह हुए कइले हमर बनी लइका पैदा करे खातिर ना हम मशीन है पैदा करे से खाती अंडा कंपनी खुला अच्छा अरे अब करे ले पहले भूकंप महाराजा में चुप रही है कहत रही कि गरीब आदमी के कोई नहीं खाता कोहरा भरी प्रणाम का होता है ड्रामा पहले ही से एगो रखले रहला ह तो दूसर बियाह के जरूर रहला देखी पागल सन की हिया चल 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 कोर्ट में चल हां चलो हमें तो रही हम तो हम कोट में हमरो ठंडा लगता है बा पेनम ना का ए रे आधा कोटिया छोड़ के जाया हो